प्रणाम करतनी हो। हम लोगों सबके बीच में एक भक्ति भजन लेके आयल बनी, कुछ गावे के प्रयास करी हो। हमरा के आशा ना पूरा विश्वास बा कि लोगों सबके कुछ ना कुछ जरूर पसंद आई। अगर जो पसंद है तो हमारे गाना के लाइक कमेंट जरूर करी। अगर जी नहीं पसंद है तो ओकरा के जरूर हमरा के बताई हो। हम जो भी गलती हुई छोट मोट भाई समझ के हम ओकरा के सुधारे हो। और हमारे चैनल के लोगों सब जरूर सब्सक्राइब करी हो, शेयर करी, कमेंट करी, अच्छा लगे तो।